ए तोर आए के टाइम हे, 1 घंटा हो गे इंतजार करत हूँ। 4 बजे के खड़े हों ते 5 बजत हे। त 5 बजे तो आहूँ कहे रहे हों। माने मैं भैरी हों, ते 5 बजे बोले रहे, ते मैं 4 बजे सुन रहे हों। देख, मोला इंतजार करना बिल्कुल पसंद नहीं है राजा। राजा? टाइम ला भुलात भुलात मोर नाम ला घलोक भुला गेस वो। अरे मैं राजा नो, पप्पू हों, पप्पू। पप्पू? हाँ, आज कौन से दिन है? कौन से दिन है? इतवार है। सॉरी पप्पू, मोला सोमवार कहिके भोरहा हो गे रहिसे, मालूम? धोखा? कैसन धोखा? माने सम्मार के राजा ल टाइम दे हस का वो? छोड़ ना ओला। सुन ना, ते माँ तीर जा अउ शादी के बात चला, ओ तैयार हो जाही। तोर माँ के शादी नहीं होय वो, मैं ओकर संग काबर बिहाव करूँ? ते तो एकदम झाकलेट हस। मैं हा तोर अउ मोर शादी के बात करत हों, भोंदू। ऐसे नहीं कहस। फेर आज तोर चेहरा हा ज्यादा चमकत हे पूजा, बात का हे? आज ना पप्पू, मैं लेडीज डॉक्टर करा चेक कराए बर गे रहेंव, मालूम? त तोला का हो गे वो? अउ डॉक्टर का बोलिस हे? ते एकदम भोंदू हस। मैं हा डॉक्टर कर गे रहेंव, त खुशखबरी हे मिसेस पूजा किहिसे। त मैं केहेंव, मैं मिसेस पूजा नो मैडम, मैं तो मिस पूजा हूँ, मोर तो अभी शादी घलो नहीं होहे, ऐसे केहेंव। त डॉक्टर का किहिस वो? अगर तुम मिस पूजा हो तो बहुत बुरी खबर है किहिस पप्पू। का बुरी खबर वो? तैं ना एकदम भकला हस, ते अभी जा हमर माँ बाबू करा अउ हमर दोनों झन के बिहाव के बात चला, नहीं तो एकदम गड़बड़ हो जाही। बिहाव? आहा का हे वो? खाया न पिया, प्लेट तोड़ा 12 आना। सोज बाय मोर सन बिहाव करबे नहीं तेला बता, नहीं तो राजा खड़े हे एक गोड़ में मोर सन बिहाव करे बर। ये साले राजा कोन हे? मोर लव स्टोरी के दूध में दही कहाँ से टपक गे साले? सोचत का हस, मोर सन बिहाव करबे ते नहीं तेला बता। मैं तो बिहाव करहूँ कहत हों, फेर मोर 10,000 पेमेंट हे, ओतका म काम चल जाही ना? मोर तो चल जाही, फेर अपन ला तैं जान। हैं? अच्छा सुन ना, तुंहर घर एक झन नौकर हे, तेकर का नाम हे? कामदेव। हाँ, काम वो बहुत अच्छा करथे। तोर दाई करा ले दहेज में ओला मांगबो अउ हमरे संग में रखबो। ओला रखहूँ ते तैं का करबे? त मैं नौकरी में नहीं जाहूँ वो। बिहाव के बाद कुंवारा मर्द ला घर में रखना ठीक नहीं होय बुद्धू। सही कहत हस, टार साले रहन दे। अउ सुन ना, खाना बना लेथस नहीं? हाँ, हम तो बना लेथन। फेर ते बर्तन मांज लेथस नहीं? एक आध घाव मांजे हों। अउ ते कपड़ा धो डरथस नहीं पप्पू? कभू कभू धोथों वो। अब रोज धोबे। का? देख पप्पू, पति पत्नी हा गाड़ी के दू चक्का के समान होथे। हाँ। दोनों के चले ले घर हा चलथे। हाँ। चार काम रही त दोनों आपस में बांट लेबो। जैसे कि? जैसे कि मैं खाना बनाहूँ त ते कपड़ा कांस देबे, मैं टीवी देखहूँ त ते मोर बर चाय बना देबे, मैं खाना खाहूँ तान ते बर्तन मांज देबे, अउ मैं सुतहूँ नहीं तहन तोर गोड़ हाथ चपक दूँ, यही कहना चाहत हस ना? मैं तो तोला आज तक एकदम भोंदू समझत रहेंव, फेर तेहा बहुत तेज दिमाग वाले हस पप्पू। I love you Pappu. नहीं, मैं तो सिरतोन में भोंदू हूँ। कैसे? तभी तो मैं तोर सन बिहाव करत हूँ। का कहे? मैं तो मजाक करत रहेंव पूजा। मैं जानत हूँ, देखबे भोंदू, मैं बिहाव के बाद ना तोर घर ला स्वर्ग बना दूहूँ। अउ मोला स्वर्गवासी बना देबे ना? जा, मैं तोर से बात नहीं करों, ते ना मोला पहिली असन प्यार नहीं करस। तोर यही बात मोला बने नहीं लगे, इसने चंपा घलो कथे। अच्छा, मोर से डबल गेम, माने चंपा सन घलो तोर लफड़ा चलत हे। अरे ऐसे बात नहीं है वो, सुन तो। कुछ नहीं सुनना है मोला, पहली ये बता, ये चंपा कोन हे? पहली तैं बता, राजा कोन हे? मैं समझ गेंव, ते उही चंपा ला मिले बर गे रहेस ना, तेकरे सेती देरी से आए हस। अच्छा, ते करे तो बने अउ मैं करे तो गिना। मैं का करे हूँ? मैं सब समझत हूँ। डॉक्टर खुशखबरी दिस ते कोन डहन के तेला? कोन डहर के रे? कोन डहर के रे? बोल ना। उही राजा डहन के तैं, तेला मोर मुड़ी में खबलथस। हे भगवान, ए भोंदू मोर ऊपर कैसे कैसे इल्जाम लगाथे, मोला उठा लेते भगवान। तब बता ना, ए राजा कोन हे? कोनो राजा नहीं है बुद्धू, मैं तो तोला डरवाए बर बोलत रहेंव। त डॉक्टर खुशखबरी दे हे, ते कहाँ लागे वो? तोला मजाक करत रहेंव भैया, तोला बेवकूफ बनात रहेंव, मोर सन जल्दी बिहाव करही कहिके। या, सिरतोन पूजा? सिरतोन पप्पू, फेर ए चंदा कोन हे? महूँ तोला मजाक करत रहेंव रे, मोर कलिंदर चानी, मैं चंपा अंपा ल मैं नहीं जानों। सही में? I love you Pappu. I love you too. मैं पप्पू छत्तीसगढ़िया, सीजी चैन गम।